नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बहुत ही अच्छा मानव पुजाई गीत सुनाओ तनी। आप सबके भी पता हो जब माटी कोड़ाए जाला ओकरा से पहले द्वार पे मानव पूजाला, वो टाइम पे ही गीत गावल जाला। अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करे ब्लॉगिंग। और अगर चैनल के सब्सक्राइब तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करें कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। एकावन बाबा दुआरे मानर बाजेला, बाजत सोहावन लागे। एकावन बाबा दुआरे मानर बाजेला, बाजत सोहावन लागे। एकावन बाबा के पैर पीरइले त चमरा एकावन पापा के पैर पीरइले त चमरा बोलावत। एकावनिया माँ के चिटुकी मानर पूजावत। हे चिटुकी खियाइले कामनी दादी के मानर पूजावत। एकावन चाचा दुआरे मानर बाजेला, बाजत सोहावन लागे। एकावन भैया दुआरे मानर बाजेला, बाजत सोहावन लागे। एकावन चाचा के पैर पीरइले त चमरा बोलावत। ए पैर पीरइले कावन भैया के चमरा बोलावत। ए चिटुकी खियाइले कामनी चाची के मानर पूजावत। हे चिटुकी खियाइली कामनी भाभी के मानर पूजावत। एकेकार दुआरे मानर बाजेला, बाजत सोहावन लागे। एकेकार दुआरे मानर
बाजता सोहरावा